स्वर्गीय प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी होरें गी इक निक्की जेही श्रद्धांजलि जम्मू दे इक लेखक दी। ते अस तुसें उंदियां जेह्ड़ियां कवितां न, एह् पढ़ियै सनान लगे आं। अज्ज दी कविता जेह्ड़ी ऐ, सुखना चूर होई गेआ। जिसलै जनता पार्टी भंग होआ दी ही ते उसलै असें इक रचना तुसें कल सनाई कि गीत हून नेईं गा करना। भंग होने दे बाद च उ'नें लिखी, सुखना चूर होई गेआ, सपना टूट गया। हत्थें दी हल्दी अजें बी पीली ही, हत्थें दी हल्दी अजें बी पीली ही, पैरें दी मैंह्दी किश गिल्ली ही। अक्खीं मठोने थमां पैह्ले, अक्खीं मटोने थमां पैह्ले गै सुखना चकनाचूर होई गेआ। हत्थें दी हल्दी अजें पीली ही, पैरें दी मैंह्दी किश गिल्ली ही। दीया स्हालियै रची देआली, पर कटोई नेईं मस्सेआ काली। दीया स्हालियै रची देआली, पर कटोई नेईं मस्सेआ काली। आह्वान गेआ बेकार खाल्ली, सनैह्री बडला रुस्सियै दूर होई गेआ। हत्थें दी हल्दी अजें पीली ही, पैरें दी मैंह्दी किश गिल्ली ही, ते सपना चूर होई गेआ, सुखना चूर होई गेआ। नियति नदी दी लीला न्यारी, सब किश सुआह् करने दी त्यारी। अजें दो गैं बी चलेआ नेईं कारवां, साथी हत्थ छड़काइयै दूर होई गेआ। सुखना चूर चूर होई गेआ। हत्थें दी हल्दी अजें पीली ही, पैरें दी मैंह्दी किश गिल्ली ही। अक्खीं मटोने थमां पैह्ले गै सुखना चकनाचूर होई गेआ। ते साथियो, एह् अटल हुंदी जनता पार्टी जिसलै त्रुट्टी गेई, भंग होई गेई, सब कुछ खत्म होई गेआ, जो उं'दे मना च हा, उ'नें उसलै लिखेआ। एह्दा अनुवाद हा कीते दा चंद्रमोहन शर्मा होरें। इसी ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करेओ, लाइक करेओ। अस इसी तां अपने प्रोग्राम च शामिल करा दे आं, असें इक पूरी सिलसिलेवार सारियां तुसेंगी सनानियां न, क्योंकि एह् डोगरी च न। तुं'दा मता मता धन्नवाद।